बाबा घासीदास जी अपने जीवन के लिए सत विचार सत्कर्म को उत्तम धन माना है तथा बाबा जी को व्यवहार के लिए सतनामी समाज एवं अन्य समाज के लोग बाबा के विचार को देखकर बिलासपुर जिला में 7 गांव कुटेला, कुआं, बुरसरा, खुड़ियाडी, दुर्गडीह तथा रायपुर जिला में 5 गांव भंडारपुरी, भैंसमुड़ी, डुमहा, खपरी बाबा को भेंट में दिए थे। तिलासीपुरी धाम साहेबदास जी का किया गया गौटी धाम है। इस प्रकार बाबा जी का 12 गांव हुआ, जिसमें बुरसरा धाम को बाबा ने गुरु दर्शन का तिजौरी इज्जत का कोठी बनाया, जिसे पंडित देवचरण मिले सतनामी अपने मधुर वाणी से बुरसरा को संवारा है इन शब्दों में। ज्ञान के भर दे झोली बाबा, तोर लिख लिख गाँव पंथी, स्वाभिमान बर बनाए बाबा, बुरसरा धामला धर्म के कोठी। बालकदास तोर बुरसरा बाड़ा, सुमत के छैहाए दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। करम की कोठी बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, माया के मोती दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। होती जौरी बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, सुमत के छैहाए दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा। मन के आँखी गड़गे तोर बाड़ा पर बाबा, तोर बाड़ा पर बाबा। हाथी हथियार लटके 16 टन तोर ढाबा, 16 टन तोर ढाबा। बैरी मन के आँखी गड़गे तोर बाड़ा पर बाबा, तोर बाड़ा पर बाबा। हाथी हथियार लटके 16 टन तोर ढाबा, 16 टन तोर ढाबा। न्याय के मलिया बाबा तोर बुरसरा बाड़ा, साहस के मलिया तोर बुरसरा बाड़ा। न्याय के मलिया बाबा तोर बुरसरा बाड़ा, साहस के मलिया तोर बुरसरा बाड़ा। काया तर धनियाए बाबा बालकदास तोर बुरसरा बाड़ा, सुमत के छैहाए दाई राधा माता तोर बुरसरा बाड़ा।
नीति चाल से, कपट नीति चाल से। तोर सपना अधूरा रह के समता न्याय विचार के, समता न्याय विचार के। राजा गुरु गोसाई तोर बुढ़सरा बाड़ा, बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा। राजा गुरु गोसाई तोर बरसरा बाड़ा, सतनामी के राजा तोर बरसरा बाड़ा। काया तर धनियाई बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा। सुमत के छैहाई गाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। ओ पुरखक धन बर पीरा रहीस गुरु बाल दासला, गुरु बाल दासला। छोड़ो गुरु के पाछू विनय है समाजला, विनय है समाजला। ओ पुरखक धन बर पीरा रहीस गुरु बाल दासला, गुरु बाल दासला। छोड़ो गुरु के पाछू विनय है समाजला, विनय है समाजला। क्रांतिकारी बाबा तोर बुढ़सरा बाड़ा, सफरा के लाला तोर बुढ़सरा बाड़ा। क्रांतिकारी बाबा तोर बरसरा बाड़ा, सबरा के लाला तोर बरसरा बाड़ा। काया तर धनियाई बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा। सुमत के छैहाई दाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। करम के कोठी बाबा बालक दास तोर बरसरा बाड़ा। माया के मोती दाई राधा माता तोर बरसरा बाड़ा। बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। बाबा बालक दास तोर बरसरा बाड़ा, दाई राधा माता तोर बरसरा बाड़ा। हाँ बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। बाबा बालक दास तोर बरसरा बाड़ा, दाई राधा माता तोर बरसरा बाड़ा। होती जौरी बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा। सुमत के छैहाई दाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। सुमत के छैहाई दाई राधा माता तोर बरसरा बाड़ा। करम के कोठी बाबा बालक दास तोर बरसरा बाड़ा। बाबा बालक दास तोर बुढ़सरा बाड़ा, दाई राधा माता तोर बुढ़सरा बाड़ा। बाबा बालक दास तोर